శేషాద్రిశిఖరరత్నం త్రిభువనదురితాంధకారమార్తాండం భక్తజనపారిజాతం వందే శ్రీవేంకటేశమఖిలేశం శ్రీలక్ష్మీవల్లభారంభాం విఖనో మునిమధ్యమాం అస్మదాచార్యపర్యంతాం వందే గురుపరంపరాం. ఓం నమో వెంకటేశాయ. భక్త్యా భగవంతం నారాయణం అర్చయేత్ తద్విష్ణోః పరమపదం గచ్చతీతి విజ్ఞాయతే. వైఖానస కల్పసూత్రం. మనకి ఎలా నడిస్తే స్వామివారి యొక్క అనుగ్రహం కలుగుతుంది, ఎలా స్వామివారిని అర్చిస్తే మనం కోరుకున్నటువంటి కోరికలన్నీ కూడా నెరవేరుతాయి, స్వామిని ఎలా దర్శించాలి, ఎలా చేరాలి, స్వామి యొక్క అనుగ్రహాన్ని ఎలా మనం పొందాలి అనేటువంటిది మహర్ష్యాదులంతా కూడా అనేక విషయాలన్నింటినీ కూడా పొందుపరిచి మనకి అనేక ఆగమ గ్రంథాలు, సంహితా గ్రంథాల్లో చెప్పి ఉన్నారు. శ్రీ వెంకటేశ్వర స్వామి వారి యొక్క అనుగ్రహం చేత సమస్త జనులు కూడా ఆయురారోగ్య ఐశ్వర్యాలతో ఉండాలని, తిరుమల తిరుపతి దేవస్థానములు అత్యంత ప్రసిద్ధాత్మకంగా విశేషమైనటువంటి శ్రీ శ్రీనివాస విశ్వశాంతి మహాయాగాన్ని గత 5 రోజులుగా జరుగుతూ ఉన్నది. ఈరోజు 6వ రోజు. ఉదయం స్వామివారికి విశేషమైనటువంటి శ్రావణకాగ్ని కుండంలో విశేషమైనటువంటి హోమ కార్యక్రమాలు జరిగాయి. అనేకమైనటువంటి విశేషమైనటువంటి మంత్రముల చేత లోకక్షేమాన్ని కాంక్షిస్తూ ఈ విశ్వశాంతి యాగం చక్కగా జరుగుతూ ఉన్నది. ఇప్పుడు మనకి ఇక్కడ ఉన్నటువంటి సప్తాగ్ని కుండముల యందు సప్తతే అగ్నే సమిత సప్త జిహ్వా, అగ్నిహోత్రుడికి మరి 7 నాలుకలు ఉంటాయని సప్తజిహ్వుడు అని పేరు. మనం ఇచ్చేటువంటి ఆహుతులని 7 రోజుల యొక్క కార్యక్రమంతో మరి 7 3 21 మంది ఋత్విజులతో ఆ 7 హోమగుండములలో ఒక్కొక్క హోమగుండంలో ఒక్కొక్క విశిష్టత కలిగినటువంటి అధిదేవత కలిగి తద్వారా ఆ ఇచ్చినటువంటి ఆహుతులన్నింటినీ కూడా ఆయా దేవతలంతా కూడా అగ్నిహోత్రుని ద్వారా స్వీకరించి ఈ ప్రపంచ మానవాళందరికీ కూడా ఆయురారోగ్య సంపత్తులను ప్రసాదిస్తాడు శ్రీ శ్రీనివాసుడు. అటువంటి విశ్వశాంతి యాగం 6వ రోజు కార్యక్రమం, సాయంకాల కార్యక్రమం జరుగుతూ ఉన్నది. ఇప్పుడు సర్వాగ్ని కుండముల యందు కూడా విశేషమైనటువంటి హోమ కార్యక్రమం ప్రారంభమవుతున్నది. తిరుమల తిరుపతి దేవస్థానములు ఈ కార్యక్రమాన్ని మరి దేవస్థాన పాలక మండలి అధ్యక్షులైనటువంటి శ్రీ వైవి సుబ్బారెడ్డి గారి యొక్క నేతృత్వంలో ఈ కార్యక్రమం లోకక్షేమం కోసం చక్కగా జరుగుతున్నది. 50 మంది ప్రజలు ఈ ఎస్వీబీసీ ప్రసార మాధ్యమం ద్వారా ఈ జరిగేటువంటి కార్యక్రమాన్నంతా కూడా తిలకించి స్వామి యొక్క కృపకి పాత్రలు కావాల్సిందిగా కోరుతున్నాం. ఓం నమో వెంకటేశాయ. ओं भूर्भुवस्वरं पूर्वोक्तयं गणविशेषणविशिष्टायामस्यां सुमतिथौ श्रीभगवदाग्नया भगवत्कैङ्कर्यरूपं श्रीमन्नारायणप्रीत्यर्थं अस्य देवदेवस्य भगवतो नारायणस्य श्रियपदे पुरुषोत्तमस्य श्रीमदखिलाण्डकोटिब्रह्माण्डनायकस्य श्रीभूनिलासमेत श्रीनिवासस्वामिनः अनुग्रहप्रसादेन श्रीनिवासस्वामिनः अनुग्रहप्रसादेन सप्तदिनाद्धरप्रयुक्त सप्ताग्निकुण्डसहित विशेष श्रीनिवास विश्वशान्ति महायागाख्यञ्जकर्मणि षष्ठे हनि सायंकाले सर्वेष्वग्निषु मुक्तहोमं होष्ये। ओम अतो देवा अवन्तु नो यतो विष्णुर्विचक्रमे इदं विष्णुर्विचक्रमे त्रेधा निदधे पदाम् विष्णुर्गोम
पादाभ्यः धर्माणि धारयन् स्वाहा विष्णोः कर्माणि पश्यत यतो व्रतानि पस्पसे सखा स्वाहा विष्णोः परमं पदकं सदा पश्यन्ति सूरयः स्वाहा विप्रासो विपन्यवो जागृवागुं सस्समिन्धते परमं वदतु स्वाहा विष्णोर्नुगं वीर्याणि प्रवोचय्यः पार्थिवानि मिममे रजागुंसि यो अस्कभायदुत्तरगुं सदस्तं विचक्रमाणस्त्रेधोरुगायो विष्णोरराटमसि विष्णो पृष्ठमसि विष्णो स्मत्रे स्थो विष्णो स्योरसि विष्णो भ्रुवमसि वैष्णवमसि विष्णवे त्वा स्वाहा अस्य प्रियमभिपाधो अस्यां नरो यत्र देवयवो मदन्ति उग्रमस्य सहि बन्धुरित्था विष्णो पदे परमे मध्ववत्स स्वाहा विष्णुस्तव देवीर्याय मृगो न भीमः कुचरो गिरिष्ठाः यश्चोरुषत्रिषु विक्रमणेष्वधिक्षयन्ति भुवनानि विश्वा स्वाहा मात्रया तनुवा वृथा ननते महित्वमन्नश्नुवन्ति उभेते विद्मरजसि पृथिव्या विष्णोदेवत्वं परमस्य विच्छे स्वाहा चक्रमे पृथिवीमेषयेतां क्षेत्राय विष्णुर्मनुषेदसस्यन् ध्रुवासो अस्य कीरयोजना स पुरुक्षितिकं सुजनिमाचकार स्वाहा देवः पृथिवीमेषयेतां विचक्रमे सदर्च सम्महित्वा प्रविष्टरस्तु नवसस्तवीयान् त्वेषगुह्यस्य स्थविरस्य नाम स्वाहा श्रिये जातः श्रिय आनिर्याय श्रियं वयोजरितृभ्यो दधाति श्रियं वसानामृतत्वमागन् भवन्ति सत्या समिधामि तत्रौ स्वाहा मेदिनी देवी वसुन्धरा स्यात् वसुधा देवी वासवी ब्रह्मवर्चसः पितॄणां श्रोत्रं विष्णुर्मनः स्वाहा सम्पायास्त्वमाशिषमाशीर्भूता भूतम् आशिषमासि राशिरनुभूमि स्वाहा रयिः ककुत्मान् विदधद्विनष्टं रयिमद्विधानम् तस्मै कगोत्रे विकटाय पित्रे स्वाहा रयिः ककुत्मान् विदधद्विनष्टं रयिमद्विधानम् तस्मै कगोत्रे विकटाय पित्रे स्वाहा महागुं सुहवागुं सुष्टुते हुवे शृणोतु नः सुभगा बोधतुत्मना व्यक्तपस्सोच्याच्छिद्यमानया ददातु वीरगुं शतधाय मुक्त्यघ्नः स्वाहा पावकानः सरस्वती वाजेभिर्वाजिनीमती यज्ञं वष्टुधिया वसः स्वाहा पावकानः सरस्वती वाजेभिर्वाजिनीमती यज्ञं वष्टुधिया वसः स्वाहा ॐ विष्णुः सर्वेषामधिपतिः परमः पुराणः परो लोकानामजितो जितात्मन् भवते भवाय स्वाहा सूक्ष्मः सर्वः सर्वेषामन्तरात्मा स्तुष्टुषां जङ्गमो जङ्गमाना विभुर्विभूनां विभवोद्भवाय स्वाहा योगिर्वा पारमात्मिकं सार्वं विश्वभवं भवाय प्रबोधं ब्राह्मण्ये परम्पराय सकृतं कृताय तस्मै वराय ईशिषे स्वाहा ईशो यस्माद्विनदं विदद्य गङ्गं धृतं कामहुतो जुहोति गगुदङ्गगच्छित्वा भूयः पराय स्वाहा आयामीशो रहितो भरङ्गीरां रां वहङ्ग्या आहितः आयां पतिं राम धरते धरित्र्यै राम वहतो वहाय स्वाहा यो
ब्रह्म शब्दः प्रणवः प्रधानः शब्दः शब्दान्तरात्मा नित्यो वियत्तः प्रदरन् प्रकामम् प्राजापत्यं प्रदरन् प्रकुर्वन् भूयो भूत्यै अचरन् चराय स्वाहा यो मातृमूर्तिः परमः परस्य त्रिगुणं जुषाणः सकलं विधत्ते त्रिस्त्रिधात्मा त्रिधा त्रिधा विधदे समस्तं त्रिधा त्रिरूपं सकलं धराय स्वाहा यद्वाकृतममृतं चराणां यत्सर्वनिष्ठमजरं समस्तम् यत्पश्यमानमात्माभिजुषाणमन्तः सुषुप्त्या नभिगम्यमानाय स्वाहा घोषमङ्गे कुशलं विधाय सा कृतं गृह्णवते ग्रहिलगुं सुखान्तम् गतुत्वते कामचरञ्चराय स्वाहा यं यज्ञैर्मुनयो जुषन्ति यं देवाः परमं पवित्रं भविष्यन्त्यार्तिषु प्रणताः प्रधानाः जपन्तो योगिनः सूक्ष्मै सुप्रदर्शनैः पश्यन्ति स्वराय स्वाहा सहस्रशीरुषा पुरुषः सहस्राक्षः सहस्रपादे भूमिं विश्वतो भृत्वात्यतिष्ठद्दशाङ्गुलग्ः स्वाहा पुरुष एवेदगुं सर्वं यद्भूतं यच्च भव्यम् उदानृतत्वस्येषानो यदन्नेनातिरोहति स्वाहा एतावानस्य महिमा अतो ज्यायागश्च पूरुषः पादोऽस्य विश्वाभूतानि त्रिपादस्यामृतं दिवि स्वाहा त्रिपादोर्ध्वमुदैत् पुरुषः पादोऽस्येह भवात् पुनः तथो विश्वं व्यक्रामत्साशनानशने अभिस्वाहा तस्माद्विराटजायत विराजो अधिपूरुषः सजातो अत्यरिच्यत पश्चाद्भूमिमथ पुरस्वाहा यत्पुरुषेण हविषा देवा यज्ञमतन्वता वसन्तो अस्यासेदाज्यं ग्रीष्म इद्म शरद्धविस्वाहा सप्तास्यासन् परिधयस्त्रिः सप्त समिधः कृताः देवायज्ञं तन्वाना अभद्रं पुरुषं पशुग्ः स्वाहा यज्ञं बर्हिषि प्रोक्षन् पुरुषं जातमग्रतः तेन देवा अयजन्त साध्या ऋषयश्च ये स्वाहा यज्ञात् सर्वहुतः सम्भृतं बृहदाज्यम् अशोकस्तागश्चक्रे वायव्यानारण्यान् ग्राम्याश्च ये स्वाहा यज्ञात् सर्वहुतोरुजः सामानि यज्ञिरे छन्दागम्भिजग्निरे तस्मात्यजस्तस्मादजायत स्वाहा तस्मादश्वा अजायन्त एकेतो भयाततः गावो हजग्निरे तस्माज्जाता अजावय स्वाहा यत्पुरुषं यदनुः कतिथां व्यकल्पयन्ने मुखङ्गिमस्य गो बाहुका ऊरोपादावुच्येते स्वाहा ब्राह्मणोऽस्य मुखमासीत् बाहुराजन्यः कृतः ऊरोतरस्य यद्वैश्यः
पद्भ्यागं शूद्रो अजायत स्वाहा चन्द्रमा मनसो जातश्चक्षुः सूर्यो अजायत मुखादिन्द्रश्च अग्निश्च प्राणात् वायुरजायत स्वाहा आसीदन्तरिक्षं शीर्ष्णाद्यौ समवर्तत पद्भ्यां भूमिर्दिशश्रोत्रा तथा लोकागम् अकल्पयन् स्वाहा वेदाहमेदं पुरुषं महान्तमादित्यवर्णं तमसस्तु पारे सर्वाणि रूपाणि विचित्य धीरो नामानि कृत्वाभिवदन् यदास्ते स्वाहा धाता पुरस्ताद्यमुदा जहार शक्रः प्रविद्वान् प्रदिशश्च तस्रः एवं विद्वानमृत इह भवति नान्यः पन्था अजनाय विद्यते स्वाहा यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्ने देहनाकं महिमानः सचन्दे यत्र पूर्वे साध्या सन्ति देवा स्वाहा नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात् स्वाहा नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात् स्वाहा ये ते अक्षरं त्वक्षरिताशिशो मे सुषुम्नयाजेहि मृडेन एकः विश्वभूर्भूतपतिः पुराणः पर्जन्य एको भुवनस्य गोप्ता निमग्नः पदवी कवीनां त्वं जातवेदा भुवनस्य नाथः अजस्वभग्रे स हिरण्यरेता यज्ञस्वमेवैकविभः पुराणः प्राणः प्रसूतिर्भुवनस्य यो निर्व्याप्तं त्वया एकपदेन विश्वम् त्वं विश्वभूर्यो निरपागं सुगर्भः कुमार एको विशिखः सुधन्वा बाणं तरुणार्कवर्णं योमान्तरे भासि हिरण्यगर्भः त्वया व्योनिकृतं विमानं तार्क्ष्यः कुमारस्त्वमरिष्ठनेमिः त्वं वज्रभृद्भूतपतिस्त्वमेव कामः प्रजानां निहिताशिशो मे स्वाहा स्वधायच्च वषट्करोति रुद्रः पशूनां गुहया निमग्नः धाता विधाता पवनः सुवर्णो विष्णुर्वराहो रजनीरहश्च भूतं भविष्यत् कृतविक्रयश्च कालक्रमस्त्वं परमाक्षरं च अजोयुजोगुंसि प्रधवन्ति वक्रात् सामानि सम्राट् वसुरन्तरिक्षम् तं यज्ञनेताहुत भुग्विभुश्च रुद्रस्तथा दित्यगणावसुश्च एष देवोऽम्बरयानचक्रे अभ्येत्यतिष्ठेत तमो विनद्यन् हिरण्मयं यस्य विभाति सर्वं व्योमान्तरे रश्मिमयगुं सुनाभिः सर्ववेत्ता भुवनस्य गोप्ता नाभिर्जनानां जनिता प्रजानां
होता विजितक्रतूनां प्रजापतिश्चन्द्रमयो निगर्भः कामैश्च साङ्गं विरजस्क बाहुगुं हिरण्मयं वेदविदां वरिष्ठं यमध्वरे ब्रह्मविदस्तु वन्ति सामैर्यजुर्भिः क्रतुभिस्त्वमेव कुमारयेकस्त्वगुं हि कुमार्यण्डभूतस्त्वमेव त्वमेव धाता वरुणश्च राजा त्वं वत्सरोऽग्निर्यम एव शर्वः मित्रः सुपर्णश्चन्द्र इन्द्रोऽधरुद्रस्त्वष्टा विष्णुः सविता गोपतिस्त्वं विष्णुर्भूतानि तत्रासुरैत्यस्त्वया वृतं जगदुल्भेन गर्भः भूर्भुवस्त्वग्रह्यदिदेस्तु शूनुस्त्वगुं हि स्वयं भूरुतविश्वतो मुखः एवं नित्यं वेदयते गुहाशयं प्रभुं पुराणगुं सर्वभूतगुं हिरण्मयम् बुद्धिमतां परां गतिगुं स बुद्धिमान् बुद्धिमतीत्यतिष्ठति आत्वाहारशमन्तरभूर्ध्रुवस्थिष्ठा विचाचलिः सर्वावाञ्छन् तस्मिन् राष्ट्रमधिश्रया इहैवैधिमा व्यधिष्ठा पर्वत इवा विचाचलिः इन्द्र इवेह ध्रुवस्तिष्ठेह राष्ट्रमुधारया इन्द्रयेण मधीधर ध्रुवं ध्रुवेण हविषा अस्मै देवा अधिप्रवन्नयं च ब्रह्मणस्पतिः ध्रुवाद्योर्ध्रुवा पृथिवी ध्रुवं विश्वमिदं जगत् ध्रुवाः पर्वता इमे ध्रुवो राजा विशामयम् ध्रुवन्ते राजा वरुणो ध्रुवं देवो बृहस्पतिः ध्रुवन्त इन्द्रश्चाग्निश्च राष्ट्रं धारयताम् ध्रुवं ध्रुवेण हविषा सोमं वृषामसि इन्द्रः केवलीर्विषामनिर्दस्करति स्वाहा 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 श्रावणकार्यकुण्डौ विशेष होमाख्यं कर्म करिष्ये। ओम विष्णवे स्वाहा विष्णवे स्वस्तिदाय स्वाहा विष्णवे सर्वं धराय स्वाहा विष्णवे सर्वगोत्रे स्वाहा विष्णवे सर्वात्मने स्वाहा विष्णवे सर्वदेवात्मने स्वाहा विष्णवे सर्ववेदात्मने स्वाहा विष्णवे सर्वमुनीनामात्मने स्वाहा विष्णवे योगसंधारणाय स्वाहा विष्णवे सर्वप्रतिष्ठाय स्वाहा नारायणाय स्वाहा नारायणात्मने स्वाहा नारायणाय सर्वदेवात्मने स्वाहा नारायणाय इन्द्ररूपाय स्वाहा नारायणाय संयमनाधिपतये स्वाहा नारायणाय संभोगपतये स्वाहा नारायणाय सर्वतृप्तिप्रदाय स्वाहा नारायणाय अनन्तात्मने स्वाहा नारायणाय ब्रह्मेधात्मने स्वाहा नारायणाय प्रजापतये स्वाहा नारायणाय अनन्तशयनाय स्वाहा पुण्यनारायणाय स्वाहा पुण्यनारायणाय त्रिदशाधिपतये स्वाहा पुण्यनारायणाय वनाक्षवासिने स्वाहा पुण्यनारायणाय पादार्चिषे स्वाहा
पुण्यनारायणाय बालरूपिणे स्वाहा पुण्यनारायणाय मायारूपिणे स्वाहा पुण्यनारायणाय प्रबोधिने स्वाहा पुण्यनारायणाय सर्वाधिष्ठानाय स्वाहा पुण्यनारायणाय सर्वप्रवरणाय स्वाहा पुण्यनारायणाय मूर्धिस्थानाय स्वाहा बालाय स्वाहा बालाय वटवज्रदायिने स्वाहा सत्याय स्वाहा सत्यनिष्ठाय स्वाहा सत्यात्मने स्वाहा सत्यनित्याय स्वाहा सर्वे वंशे सत्यं प्रतिष्ठाय स्वाहा सत्याय सर्वलोकप्रवर्तिने स्वाहा सत्यात्मदेवाय स्वाहा सत्यबोधाय स्वाहा सत्यसोपानकाय स्वाहा त्वं हि सत्यात्मन् सत्यनिष्ठोद्भवाय स्वाहा पुरुषाय स्वाहा पुरुषर्गस्थिताय स्वाहा पुरुषसमधीताय स्वाहा पुरुषाय स्वाहा पुरुषात्मने स्वाहा पुरुषाय स्वाहा पुरुषाय जगन्निमित्ताय स्वाहा पुरुषाय जगदाधाराय स्वाहा पुरुषाय जगत्प्रवर्तिने स्वाहा पुरुषाय जगद्धेतवे स्वाहा विष्णुक्रियात्मने स्वाहा भूमिसंक्रियात्मने स्वाहा जगन्मोदाय स्वाहा जगद्धिताय स्वाहा निखुर्यवाय स्वाहा काय स्वाहा तस्मै स्वाहा कथमस्मै स्वाहा सर्वस्मै स्वाहा विष्णवे स्वाहा विष्णवे मन्त्रसंद्रुहणाय स्वाहा ध्रुवरूपिणे स्वाहा समृद्धात्मने स्वाहा सम्प्रीतिकराय स्वाहा सर्वशुभप्रदाय स्वाहा अशुभनाशाय स्वाहा शुभसंवर्धनाय स्वाहा पुण्याय स्वाहा पुण्याय दोषाय स्वाहा पुण्याय वेदभद्राय स्वाहा पुण्याय कामानन्दजननाय स्वाहा पुण्याय सर्वानन्दाय स्वाहा पुण्याय समृद्धाय स्वाहा पुण्याय श्रीनिधानाय स्वाहा पुण्याय ब्रह्मसंद्रुहणाय स्वाहा पुण्याय वरस्थानाय स्वाहा पुण्याय लोकसंभावनाय स्वाहा पुण्यायाद्भुताय स्वाहा पुण्यायानाधिधराय स्वाहा पुण्यायामितमहिम्ने स्वाहा पुण्यायात्यन्तहिताय स्वाहा पुण्याय सर्वप्रतिष्ठाय स्वाहा पुण्याय सर्वलोकप्रतिष्ठाय स्वाहा पुण्याय सर्वलोकशुभावहाय स्वाहा पुण्याय सर्वात्मने स्वाहा रयिः ककुत्मान् विदधद्विनष्टं रयिमद्विधानम् तस्मै गौत्रे विगताय पित्रे स्वाहा ॐ हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतस्रजां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह स्वाहा महावह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनी हिरण्यं विन्देयं गामश्वं पुरुषाणहं स्वाहा अश्वपूर्वां रथमध्यां हस्तिनादप्रबोधिनी देवीमुपक्वये श्रीर्मा देवी जुषतां स्वाहा सोऽस्मितां हिरण्यप्राकारामार्द्रां ज्वलन्तीं तृप्तां तर्पयन्तीं मे स्थितां पद्मवर्णां तामिहोपक्वये श्रियं स्वाहा चन्द्रां प्रभासां यशसा ज्वलन्तीं श्रियल्लोके देवदुष्टामुदारा पद्मिनीं शरणमहं प्रपद्ये लक्ष्मीर्मे नश्यता त्वां वृणोमि स्वाहा नित्यवर्णे तपसोऽधिजातो वनस्पतिस्तव वृक्षोऽथ बिल्वः
अस्य फलानि तपसा नदन्तु मायान्तरायाश्च बाह्य अलक्ष्मी स्वाहा पूरयतु मां देवसगः कीर्तिश्च मणिना सह प्रादुर्भूतोऽस्मि राष्ट्रेऽस्मिन् कीर्तिमृद्धिं ददातु मे स्वाहा भक्तिभासामलां ज्येष्ठामलक्ष्मीर्नाशयाम्यहम् भूतिमसमृद्धिं च सर्वा निर्नुद मे गृहात् स्वाहा गन्धद्वारां दुराधर्षां नित्यपुष्टां करीषिणीम् ईश्वरीयं सर्वभूतानां तामिह बह्वये श्रियं स्वाहा मनसः काममागोतिं वाचः सत्यमशीमहि पशूनां रूपमन्नस्य महिश्री श्रयतां यशस्वाहा कर्दमेन प्रजा भूता मयि सम्भव कर्दमा प्रियं वासय मे कुले मातरं पद्ममालिनीं स्वाहा आपस्रजन्तु स्निग्धानि चिक्रीतवसमे गृहे देवीं मातरं श्रियं वासय मे कुले स्वाहा आर्द्रां पुष्करिणीं पुष्टिं पिङ्गलां पद्ममालिनीं चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेद ममावह स्वाहा आर्द्रां यः करिणीं यष्टिं सुवर्णां हेममालिनीं सूर्यां हिरण्मयीं लक्ष्मी जातवेद ममावह स्वाहा आवह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनी यस्यां हिरण्यं प्रभूतं गावो दास्योऽश्वान् विन्देयं पुरुषानहं स्वाहा प्रिये पद्मिनि पद्महस्ते पद्मालये पद्मतलायताक्षी विश्वप्रिये विष्णुमनोनुकूले तत्पादपद्मं महि सन्निधत्स्व स्वाहा पद्मप्रियायै स्वाहा पद्मिन्यै स्वाहा पद्महस्तायै स्वाहा पद्मालयायै स्वाहा पद्मपादायै स्वाहा पद्माक्ष्यै स्वाहा पद्मवासिन्यै स्वाहा पद्मभद्राक्षदैरायै स्वाहा पद्माङ्ग्यै स्वाहा पद्मलोहिन्यै स्वाहा श्रीदेव्यै स्वाहा ज्ञानरूपायै स्वाहा सुखदायै स्वाहा सुतृप्तिकायै स्वाहा पुष्टिप्रदायै स्वाहा महालक्ष्मी स्वाहा लक्ष्मीपूर्वायै स्वाहा अभिवृद्धिदायै स्वाहा प्रमोदसम्भवायै स्वाहा लक्ष्मीम्भरायै स्वाहा स्वात्वम्भरायै स्वाहा वृद्ध्यै स्वाहा समुद्वहायै स्वाहा विद्यायै स्वाहा सुवाचे स्वाहा इच्छाविधायिन्यै स्वाहा पुण्याङ्गायै स्वाहा पुण्यस्वरूपायै स्वाहा उद्वहायै स्वाहा सत्यगायै स्वाहा पुण्यात्मधवयावासायै स्वाहा पुण्यवक्षस्थलालयायै स्वाहा पुण्यनेत्रायै स्वाहा पुण्यदात्र्यै स्वाहा नित्यपुण्यायै स्वाहा सुपुण्यकायै स्वाहा परमोदायै स्वाहा भद्रदायै स्वाहा साध्यसर्वार्थसाधिन्यै स्वाहा कान्तिप्रदायै स्वाहा सर्वानन्दायै स्वाहा विष्णुसङ्कल्पसम्भवायै स्वाहा शोभनाङ्गायै स्वाहा सुतिप्राप्यायै स्वाहा
भोगायै स्वाहा भोगप्रतिष्ठितायै स्वाहा सर्वभोगायै स्वाहा धारिण्यै स्वाहा भोगदायै स्वाहा पुण्यवत्यै स्वाहा वसुन्धरायै स्वाहा वसुगर्यै स्वाहा लोकमात्र्यै स्वाहा प्रसादिन्यै स्वाहा संकल्पदृत्यै स्वाहा संतृप्त्यै स्वाहा सुब्रह्मण्यायै स्वाहा महानद्यै स्वाहा संक्लुप्तसाधिन्यै स्वाहा भोगवत्यै स्वाहा कल्पहारिण्यै स्वाहा सुगन्धिकारिण्यै स्वाहा तृप्त्यै स्वाहा जयगर्यै स्वाहा दीप्त्यै स्वाहा पुष्ट्यै स्वाहा परमपुष्टिप्रदायै स्वाहा शान्त्यै स्वाहा विद्याधर्यै स्वाहा विद्यारूपायै स्वाहा इष्टसाधिन्यै स्वाहा नित्यानपायिन्यै स्वाहा रम्यायै स्वाहा कल्याणगुणगम्भीरायै स्वाहा भूतिदायै स्वाहा श्रीकर्यै स्वाहा देव्यै स्वाहा विभूत्यै स्वाहा हंसवाहिन्यै स्वाहा प्रज्ञादिन्यै स्वाहा प्रकृत्यै स्वाहा चित्रोपायै स्वाहा चित्तवासिन्यै स्वाहा सर्वायुषाणमायुर्माय स्वाहा सर्वेश्वर्यै स्वाहा सत्यै स्वाहा सर्वदायिन्यै स्वाहा उदाराण्यै स्वाहा प्रयोजनकरायै स्वाहा प्रधानकारिण्यै स्वाहा समृद्ध्यै स्वाहा पुण्यवर्धिन्यै स्वाहा श्रीवैष्णव्यै स्वाहा जयायै स्वाहा तोयायै स्वाहा संतानकारिण्यै स्वाहा विष्णुपत्न्यै स्वाहा महाभूत्यै स्वाहा वित्रलायै स्वाहा वृषवाहिन्यै स्वाहा वराङ्गनायै स्वाहा दिव्याङ्ग्यै स्वाहा सर्वभूतहितप्रदायै स्वाहा स्वाहायै स्वाहा स्वधायै स्वाहा भूम्नाद्यौर्वरिणा अन्तरिक्षं महित्वा देवेद्यजितेऽग्निमन्नादमन्नाद्यायाधधे स्वाहा आयङ्गौ स्पृष्टिरक्रमे दशनन्मातरं पुनः प्रयन्सु स्वाहा गुं श्रद्धामविराजति वाक्पतङ्गायसि स्त्रिये प्रत्यस्य वहद्युभिः स्वाहा अस्य प्राणादपानत्यन्तश्च रतिरोचना व्याख्यन्महिषः सुभस्वाहा यत्वा क्रुद्धः परोपमन्युनायतवर्त्या सुकल्पमग्ने तत्तव पुनस्त्वोद्दीपयामसि स्वाहा यत्ते मन्युपराप्तस्य पृथिवीमनुदध्वसे आदित्या विश्वे तद्देवा वसवश्च समाभरन् स्वाहा मेदिनी देवी वसुन्धरा स्यात् वसुधा देवी वासवी ब्रह्मवर्चसः पितॄणां श्रोत्रं विष्णुर्मनः स्वाहा देवी हिरण्यगर्भिणी देवी प्रसोदरी वसने सत्यायने सीधः स्वाहा समुद्रवती सावित्री हनो देवी मह्यकी महाधरणी महोद्यतिष्ठः स्वाहा शृङ्गे शृङ्गे यज्ञे यज्ञे विभीषणी इन्द्रपत्नी व्याजनी सुरसित इह स्वाहा वायुपरि जलशयनी स्वयं धारा सत्यन्धोपरि मेदिनी परिधत्तङ्गाय स्वाहा विष्णुपत्नीं महीं देवीं माधवीं माधवप्रिया लक्ष्मीं प्रियसखीं देवी नमाम्यच्युतवल्लभां स्वाहा कमलायै स्वाहा
कमलावासायै स्वाहा कंजनेत्रायै स्वाहा मत्यै स्वाहा धृत्यै स्वाहा विशोकायै स्वाहा हरण्यै स्वाहा पौष्ण्यै स्वाहा क्षोण्यै स्वाहा मत्यै स्वाहा अतलायै स्वाहा तलायै स्वाहा वितलायै स्वाहा सुतलायै स्वाहा रसायै स्वाहा महातलायै स्वाहा तलरूपायै स्वाहा तलातलायै स्वाहा भोग्यै स्वाहा भूतलरूपायै स्वाहा लोकरूपायै स्वाहा उपसंहृतायै स्वाहा प्रकृत्यै स्वाहा विकृत्यै स्वाहा विश्वरूपायै स्वाहा विश्वधारिण्यै स्वाहा धरित्र्यै स्वाहा महत्यै स्वाहा धात्र्यै स्वाहा नदीरूपायै स्वाहा सरस्वत्यै स्वाहा आत्मंभरायै स्वाहा वर्धिन्यै स्वाहा काश्यप्यै स्वाहा महत्यै स्वाहा स्थिरायै स्वाहा धराधर समाधारायै स्वाहा भुवे स्वाहा धराधर रूपिण्यै स्वाहा वसुन्धरायै स्वाहा वसुधरायै स्वाहा वसुधायै स्वाहा धनवर्धिन्यै स्वाहा फलरूपायै स्वाहा मनोरूपिण्यै स्वाहा बुद्धिरूपिण्यै स्वाहा चित्तरूपिण्यै स्वाहा अहङ्काररूपिण्यै स्वाहा भूतपञ्चकरूपायै स्वाहा पृथिव्यै स्वाहा सागररूपिण्यै स्वाहा अम्बोधिवर्धिन्यै स्वाहा सर्वायै स्वाहा सर्वकामप्रदायै स्वाहा पृथ्व्यै स्वाहा कामायै स्वाहा मनोहरायै स्वाहा सिद्धायै स्वाहा सर्वमङ्गलकारिण्यै स्वाहा श्यामाङ्ग्यै स्वाहा सन्निभायै स्वाहा महाजातकवाहिन्यै स्वाहा उत्पलहस्तायै स्वाहा पुण्डरीकविलोचनायै स्वाहा पुण्डरीकाक्षरयुगायै स्वाहा विश्वम्भरकुलान्यै स्वाहा हरे प्रियतमायै स्वाहा वासस्थलायै स्वाहा अधिकान्तिकायै स्वाहा आदिमूर्त्यै स्वाहा प्रियायै स्वाहा नित्यायै स्वाहा नन्दिन्यै स्वाहा सत्यरूपिण्यै स्वाहा सत्यप्रियायै स्वाहा हिरण्याक्षरान्तकारिण्यै स्वाहा जीवव्रातसदाधारायै स्वाहा महालक्ष्मी प्रियायै स्वाहा वरप्रदायिन्यै स्वाहा रम्यायै स्वाहा विपुलायै स्वाहा वरमोदिन्यै स्वाहा वररूपायै स्वाहा पुण्याङ्गायै स्वाहा पुण्यवत्यै स्वाहा अत्यमेखलायै स्वाहा इष्टप्रदायै स्वाहा यज्ञाङ्गै स्वाहा प्रकृत्यै स्वाहा इष्टसाधिन्यै स्वाहा आत्मंभरायै स्वाहा सर्वसहायै स्वाहा निर्निद्रायै स्वाहा निष्कृत्यै स्वाहा स्थित्यै स्वाहा स्वाहायै स्वाहा स्वधायै स्वाहा यज्ञयज्ञायै स्वाहा बृहत्यै स्वाहा ओंकाररूपिण्यै स्वाहा स्वाहाकारायै स्वाहा स्वधाकारायै स्वाहा वेदविश्यायै स्वाहा स्वरूपिण्यै स्वाहा महादेव्यै स्वाहा महामान्यायै स्वाहा सर्वसिद्ध्यै स्वाहा धनुर्धरायै स्वाहा स्वाहा प्रजापतये स्वाहा अग्निर्धीमते स्वाहा आदित्येभ्यः स्वाहा विश्वेभ्यो देवेभ्यः स्वाहा मरुत्कलेभ्यः स्वाहा
भूरग्नये च पृथिव्यै च महते च स्वाहा भुवो वायवे चान्तरिक्षाय च महते च स्वाहा परादित्याय च दिवे च महते च स्वाहा भूर्भुवः सुवश्चन्द्रमसे च नक्षत्रेभ्यश्च दिग्भ्यश्च महते च स्वाहा स्वस्ति जीवेह स्वाहा प्रजापतये स्वाहा निर्धीमतये स्वाहा आदित्येभ्यः स्वाहा देवेभ्यो देवेभ्यः स्वाहा मरुद्गणेभ्यः स्वाहा भूरग्नये च पृथिव्यै च महते च स्वाहा भुवो वायवे चान्तरिक्षाय च महते च स्वाहा परादित्याय च दिवे च महते च स्वाहा भूर्भुवः सुवश्चन्द्रमसे च नक्षत्रेभ्यश्च दिग्भ्यश्च महते च स्वाहा स्वस्ति देवेह स्वाहा प्रजापतये स्वाहा निर्धीमतये स्वाहा आदित्येभ्यः स्वाहा विश्वेभ्यो देवेभ्यः स्वाहा मरुद्गणेभ्यः स्वाहा भूरग्नये च पृथिव्यै च महते च स्वाहा भुवो वायवे चान्तरिक्षाय च महते च स्वाहा परादित्याय च दिवे च महते च स्वाहा भूर्भुवः सुवश्चन्द्रमसे च नक्षत्रेभ्यश्च दिग्भ्यश्च महते च स्वाहा स्वस्ति चैवेह स्वाहा प्रजापतये स्वाहा निर्धीमतये स्वाहा आदित्येभ्यः स्वाहा विश्वेभ्यो देवेभ्यः स्वाहा मरुद्गणेभ्यः स्वाहा भूरग्नये च पृथिव्यै च महते च स्वाहा भुवो वायवे चान्तरिक्षाय च महते च स्वाहा परादित्याय च दिवे च महते च स्वाहा भूर्भुवः सुवश्चन्द्रमसे च नक्षत्रेभ्यश्च दिग्भ्यश्च महते च स्वाहा स्वस्ति देवेह स्वाहा प्रजापतये स्वाहा निर्धीमतये स्वाहा आदित्येभ्यः स्वाहा विश्वेभ्यो देवेभ्यः स्वाहा मरुद्गणेभ्यः स्वाहा भूरग्नये च पृथिव्यै च महते च स्वाहा भुवो वायवे चान्तरिक्षाय च महते च स्वाहा परादित्याय च दिवे च महते च स्वाहा भूर्भुवः सुवश्चन्द्रमसे च नक्षत्रेभ्यश्च दिग्भ्यश्च महते च स्वाहा ॐ लोकाध्यक्षाय विद्महे धराध्यक्षाय धीमहि तन्नः कूर्मः प्रचोदयात् स्वाहा लोकाध्यक्षाय विद्महे धराध्यक्षाय धीमहि तन्नः कूर्मः प्रचोदयात् स्वाहा काश्यपाय विद्महे त्रिविक्रमाय धीमहि तन्नो वामनः प्रचोदयात् स्वाहा काश्यपाय विद्महे त्रिविक्रमाय धीमहि तन्नो वामनः प्रचोदयात् स्वाहा परं विष्णुर्वरेण्यं भर्गो मायाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात् स्वाहा